काल पड़ गे भैया। पानी के बूंद नहीं, पानी के बूंद नहीं, दुकाल पड़ गे भैया। दुकाल पड़ गे भैया। गणराज जी, जय हो गणपति जी। गणराज जी, जय हो गणपति जी। मंगल मूर्ति गणेश, काटो हमरो कलेश। मंगल मूर्ति गणेश। या एमन तो ठेलहा हो गे, चलत तो हे बने कही। अरे भजन ल गावो, सब ला ताली बजाना हे जोरदार। तब कान्हा my dear मस्ताना, टांग ना डिस्को ए। डोकरी मन डिस्को ल बने कथे, कही कहूँ मन शुरू करत हे। हाथ ऊपर जोरदार, सब ला भजन हे। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear मस्ताना। ये हाथ ले से टांगो कथे। वो तरी डहर मुड़ी ल गड़िया हे ना, समझ जाए, मैसेज कराथे कहे। अब सौंहत ला देखतीन त मोबाइल ला कार देखत हों। अरे कम से कम कथा के होत ले तंते तंते ल झन देखो, मैं जान डारथों, भोरहा मत रहे। तुंहर गांव के राउत गरवा चराथे, मैं आदमी चराथों। वइसे करे ना, मतलब समझ जाए, अइसे अइसे करत हे वो कहे। हव, ये जब ले वो टीवी आहे ना, सब डोकरी बिगड़ गे, भगवान कसम गा। अउ जब ले मोबाइल आहे, बहू बेटी बिगड़त हे, दुख के कारण। वो टीवी मोड़ा दे रथे भई, डोकरी मन। डोकरा बबा कहा, "चल ना वो भात देबे," कथे, "रहा ना, एक भाग बाँचे हे काय हे, साथिया साथ निभाना," कथे। हत तोर दुखही, वो टीवी निभाई दून, डोकरा निभाही, कथे। अउ जब ले मोबाइल आहे, बहू बेटी बिगड़ गे। हव, घर वाला ल खाय ल दे दिस, मोबाइल धर के छत में चघ गे बहू। हव, "हेलो, क्या सब्जी है?" एतिये चिल्लात हे, "दार देना।" या, वो भिखमंगा हे वो हवा, ओकरे दार, ओकरे घर, ओकरे घर वाली, गड़बड़ हो गे नी। तो वक्त के हिसाब से काम करो, तब जीवन में आनंद हे। मैं नहीं कहत गा मोबाइल मत देखो कहिके, लेकिन कम से कम कुछ समय के लिए तो कम से कम भगवान बर, हे नी, बंद रखो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये दारी अउ मुड़ी ल गड़ियाही नहीं, मैं अंग्रेज बताहूँ ओला। अब नाम नहीं जानहूँ तो लुगरा कलर ला जानहूँ। वो जान डारिस मोला कहाथे कहिके, मैं ओकरे डहर ला देख के नहीं कहा, मोर खासियत हे एक ठो। ऊंच ला देख के कभी नहीं कान खाए सही लागथे, हे नी? त मोर खासियत हे, एती गलती करे रही ना, त एती ल देख के कहूँ, तहन जान डार तुमन ए डहर के कहे। अब एती रही नी, त एती ल देख के कहूँ, तहन जान डार ए डहर के कहे। ऊंच ला देख के कभी नहीं, वो टूंग ले उठे, वो घर रेंग दी। नर्वस हो जाही त कइसे करबे? ओकरे सेती हमन ला बना बुनी चले लागथे। वो समझ झलोक जाए अउ बइठे झलोक रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आओ, अउ गड़ही वहा मुड़ी ल अइसे कथे। ए दारी अउ गड़हू त फेर सोचे रहूं, मैं अंग्रेज बताहूं, देखे जे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। वो जब ले हंडी गड़े हे ना, 12 साल दुकाल पड़ गे ददा, ठुआ हो हे ना, काबर? साधु मन ठुआ करे हे, रावण बकल जाए कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? ठुआ ल खूंद डारबे त शरीर में, हाँ, दुख हो जथे, त इसने बूता तो राज में गड़ गे गा। अउ राज में गड़ी तब 12 साल दुकाल पड़ गे। अउ दुकाल परी तब एको साल परही दुकाल कहिके जनक जी कहि दिस जब जनता ला, "इंचे खाओ, इंचे कमाओ" कहिके। वो तो 12-12 साल दुकाल पर गे, पानी के बूंद नहीं हे जनता मन ला। हाँ, अउ राजा ल सोचौल हो गे, हे भगवान, हे नी, ये 12-12 साल दुकाल हो गे, अन्न के दाना नहीं हे। अब ये जनता ल काला खवाओं, अगर ये मन दुख भोगही त मोला नरक भोगना पड़ही। अइसे कहिके जनक ला, हाँ, सोचौल हो गे ददा, गुनौल हो गे जी, जनक राजा ला गुनौल हो गे। गुनौल हो गे जी, जनक राजा ला गुनौल हो गे। गुनौल हो गे रे, गुनेल पड़ गे ना। गुनौल हो गे रे, गुनेल पड़ गे ना। गुनौल हो गे ना, राजा जनक ला गुनौल हो गे। गुनौल हो गे ना, राजा जनक ला गुनौल हो गे। लइकापन ला गवा डारे खेल में। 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 जवानी जर गे जी काम के डबका तेल में। जवानी जल गे जी काम के डबका तेल में। लइकापन ला गवा डारे खेल में। डौल होही नावा, तोला जन जन के सुनौल होही। राजा जनक ल गुनौल होगे, कइसे करों? तब गुरु कर जाना पड़ही कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरु बिना भव निधि तरे न कोई, अउ जोग बिरंचि शंकर सम होई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जनक के गुरु कोन हे? शंकर जी। भगवान भोलेनाथ के दरबार चले लग गे जनक जी महाराज गा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल। सब ला गाना हे, आज सम्मार हे। सब पशुपतिनाथ के यात्रा करत हे सब। कइसे? पूजा करे ल जात हो नी, सब उपाय तो हे। अभीच के थोरे गा, वो तो चारों जुग में आत हे। शिव जी पूजा करिस, हे नी? सीता पूजा करिस, राम ल पागे, रुक्मणी पूजा करिस, कृष्ण ल पागे, सुभद्रा पूजा करिस, अर्जुन ल पागे, त तुमन पूजा करहू, चैतू नी मिलही, हे नी? तुंहर गांव चैतू नी कहां दादा, उदाहरण हे, पांव परत हन ओकर। उदाहरण के बात हे वो, काकरो घर वाला के नाम हे का वो? हे नी? हाँ, ठीक हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, हाँ, अच्छा हे, बढ़िया हे, जोरदार हे, चैतू नाम हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? सुंदर, जइसे, हाँ, करम करबो तइसने फल दिही भगवान। ये बात, करम ल बना के रखना पड़ही। अभी तम एक नी, हाँ, भगवान के आराधना करो। अभी शिव भक्ति अब्बड़ बढ़ गे हे। मंदिर में पांच झन नी रहत, इहाँ 50 झन रहे रहत। हमर रोज पूजा करे हन, ते मला नी मिले। लेन गा, तुमन तो रोज करथो, ले करो दादा, हमन तो करतेच हन ओकर सेवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं, पशुपतिनाथ के ज्यादातर माता मन ज्यादा करत, शादी हो गे ते मन पशुपतिनाथ के, हव, पशु असन हो गे तेल सुधारे बर पशुपतिनाथ के पूजा करो। वो पत्नी के बाते नी माने, रात दिन पियत हे, खात हे, मरत हे, तब पशु बरोबर हो गे हो। एकर सेती शिव जी के आराधना करो, वो सुधार दिही हो। ये बात बड़ा गड़बड़ हे गा दुनिया हा। वो काकरो से कोई मतलब नहीं हे। वो बाई मरे ते बच्चा मरे, हमला पिए से मतलब, अइसने अइसने झलोक आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला, हे नी, यज्ञ हवन लागे न, मंदिर देवाल लागे न, कहीं लागे दादा, अइसे अइसे तक आदमी देखे ल मिलथे। कइसे? त अइसन नहीं, कम से कम, अरे तोर जीव के मोह नहीं हे, त कम से कम अपन पुत्र बर तो मोह कर। कइसे? अपन पत्नी काकरो बेटी ल शादी करके नाने, ओकर जीवन ल सुधार। आजकल बड़ा गड़बड़ हे, केवल अपने आप से मतलब हे आदमी ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पीना खाना हे बस, इही जीवन हे कहात, ये अइसन नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे तोर बर वो अपन जीवन ल सौंप के आगे, कम से कम ओकरो बर तो ते कुछ न कुछ, हाँ, रख, ओकर बात ल त मान, त नी माने आदमी, अपन मन से चलना हे हमला। हाँ, अइसन नहीं। वहू काकरो घर ले आए होही, तोरो बेटी हे, तहू देबे, अउ तोर बेटी के जीवन उसने बिगड़ जाही, तब कइसे लागही? हे नी? कम से कम अपन आप ऊपर लेके चलना पड़थे जीवन। ए भाई, कन्या हो, शादी हो गे, आ गे, हाँ, अउ रही कहाँ जाही कबे, त अइसन नहीं। वो घर में जतका सुख नी करे, ततका तोला पति मान के आ गे, पुत्र परिवार, अपन सब ल छोड़ के तोर बर जीवन ल सौंप दिस, त ते उसने दुर्गति करबे, त वो नारी ह तोरे बर उपास न रही, वो मांग भरे ते तोरे बरे, बांह भर चूरी पहिरे तोरे बरे। कइसे? जतका उपास धास करे केवल परिवार बर। माता मन के जीवन त्याग के जीवन हे, हे नी? हाँ, ये बात। त कम से कम वो नारी के जीवन ला सुंदर बना, ओला धन दौलत से मतलब नहीं हे, ओला गहना गुट्ठा से मतलब नहीं हे, केवल पति प्रेम दे दिस नी, ओतकीच में वो जीवन बिता दिही जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। पति ल देवता समझ के आहे ना, तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता तुम्ही देवता हो, तुम्ही देवता हो, तुम्ही मेरे मंदिर, तुम्ही मेरी पूजा, तुम्ही देवता हो, तुम्ही देवता हो। तुम्ही देवता हो, तुम्ही देवता हो, तुम्ही देवता हो, तुम्ही देवता हो। जनक जी पहुंचे लगे भगवान भोलेनाथ के दरबार। चले जात हे दादा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। कांवर कांधे धर के बना तू शिव नाम का जोगी। मन में रख भरोसा तुझ पे, शिव की करुणा होगी। शिव की करुणा होगी, शिव की करुणा होगी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात है दक्षिणा। दक्षिणा? हाँ, ओकर ओर से दक्षिणा आहे 50 रुपया। ले ममा दाई बर गाना गा देव। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई रे। ममा दाई, ममा दाई। गाना सबो तो ममा दाई बने बर हे। तहू आबे वो। सब ल ताली बजाना है। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। तोला खवाहूँ दूध मलाई वो, भज ले राम, सिया राम, सिया राम। भज ले राम, सिया राम, सिया राम। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। तोला खवाहूँ दूध मलाई वो, भज ले राम, सिया राम, सिया राम। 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 सुंदर जनक जी पहुंचे लगे, शिव जी आंखी मूंदे हे, हर हर महादेव। कथे, "आओ, आओ जनक, आओ।" कइसे आत? का बताओं महाराज, बात कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे दान, अइसे, अइसे, अइसे। 10-10 साल हो गे गा, दुकाल पर गे। अइसे किहिस नी, शिव जी कथे, "दुकाल पर गे, पानी के बूंद नइ हे महाराज। अब कइसे मैं जनता ल पोसों?" जा सूरज प्रिय प्रजा दुखारी, अउ सो नृप अवसि नरक अधिकारी। जे राजा के राज में प्रजा दुखी होथे, त ओला नरक भोगना पड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे। तब कइसे करा? एक काम कर जनक, कइसे? दुकाल परे हे ना, त तोला नांगर फांदे लागही, नांगर। कइसने नांगर महाराज? शिव जी कहे लग गे, करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर यो, धरम के हे बइला। करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर यो, धरम के हे बइला। भज ले भइया राम रमैया, भज ले भइया राम रमैया। कट जाही फंदा भव फंदा। जय हो। करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर यो, धरम के हे बइला। करम के नांगर अउ धरम के के बइला, सादा सादा जोड़ी। तोला अगवा नांगर फांदे लागही, अउ पाछू म गांव के मन सब नंगरिया रही जाबे। कथे, "हव गुरुजी।" हे नी? तहान वो संकट कट जही, अउ पानी गिरही किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव म आके बताइस, शिव जी के आदेश हे, सब ल काली नांगर फांदना हे। अधरा भुइयां म नांगर गड़ही जी, 12 साल के पानी नी गिरे हे तिहां। अरे कहीं का रे भइया, गड़े झन गड़े, घील लाबो। शिव जी के आदेश हे, कइसे करबो? सादा सादा जोड़ी, धरम के बइला, करम के नांगर सुंदर। ले न बइठो, तहू मन जाहू ओमे, त बइठो नी। अउ वही सुंदर जनक जी नांगर फांदे लगे होत बिहनिया ददा। त गा, हे नी? शिव जी के आदेश में चले लग गे जब्बो नगरिया, भगवान के आदेश के पालन करत हे। करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर यो, धरम के हे बइला। करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर यो, धरम के हे बइला। भज ले भइया राम रमैया। भज ले भइया राम रमैया। कट जाही फंदा भव फंदा। जय हो। करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर यो, धरम के हे बइला। करम के नांगर आघू म फांदे हे। जनक जी नांगर जोतत रहय, कते भर्री में, जे भर्री में, हे नी, वो ठुआ हंडिया गड़े हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नांगर चलत चलत उही हंडिया में नास गड़ गे, बइला तीर दिस, हंडिया भड़ंग ले निकल गे ददा। अउ हंडी निकलिस ना, तब तो सब नंगरिया पाछू म रहय ते आघू म आगे, वहां तोरे हंडा निकले, हव तोर ददा निकले, देखबे। जनक जी कथे, "रहा तोर भइया, देखन तो दे का गड़े हे तेला।" कइसे? अउ ओला खोलिस गा, अउ जइसे खुलिस हे, अतका प्रकाश हो गे, सबके आंखी चौंधिया गे ददा। सोन के सिंहासन में जवान कन्या बइठे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। सात सखी एती, सात सखी एती, चंवर डोलाय लग गे, सबके आंखी चौंधिया गे। जनक जी हाथ जोड़ लिस हे, "काय ददा, एला साधारण हंडिया ए कहत रहेन। अब जब एला खोलेन तब सबके आंखी नी दिखत हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खोली दे केवाड़िया, दरसा दे दे माया मोर, आए हावय सेवका तुम्हारे हो माय, मैया आए हावय सेवका तुम्हारे हो माय। खोली दे केवाड़िया, दरस दे दे माया मोर, आए हावय सेवका तुम्हारे हो माय, मैया आए हावय सेवका तुम्हारे हो माय। हाथ जोड़े लग गे जनक जी, अब आंख मूंद के देखिस ना, त जवान कन्या बइठे हे, कहे लग गे, "माँ, जब दर्शन दे हस मोला, हे नी, त पुत्री रूप में आ जा।" अइसने, हाँ, ल स्वीकार नी करे दुनिया। तब भय प्रगट कुमारी, वो तो जवान अवस्था में प्रगट होय। कुमारी कोन ल कथे? जवानी अवस्था ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भय प्रगट कुमारी, जइसे राम जी प्रगट होय रिहिस हे, भय प्रगट कृपाला, दीन दयाला, कौशल्या हितकारी, हर्षित महतारी, मुनि मनहारी, अद्भुत रूप बिचारी, लोचन अभिरामा, तनु घन श्यामा, निज आयुध भुज चारी। चतुर्भुज में प्रगट होय रिहिस ना, तब कौशल्या किहिस, हाँ, पुत्र बनबे तब बनही, लइका बन। अउ लइका बनही त हाँसत रहय, नी हाँसे गा, लइका बनथे ते रोथे किहिस। भगवान ला रोवा दिस, माता म पावर हे। त इसने जनक कहाथे, भय प्रगट कुमारी, जवानी अवस्था में प्रगट होय माता जी, कहे लगे तोला कन्या बने लागे। तब कन्या बन गे, सखी मन गायब हो गे, सोन के सिंहासन गायब। अब छोटे से कन्या बनिस तब बादर उमड़ गे ददा। 12 साल के दुकाल परे हे, ते बादर घेराय लग गे, रमझम रमझम पानी बरसत हे, देवता मन फूल बरसाय लग गे। गांव के मन कथे, "ये कन्या हे ते लक्ष्मी के बरोबर हे जी। 12 साल के दुकाल के धरती के प्यास ल बुझा दीस, हमर जान मान के हानि ल बचा दीस, हे नी? अउ धरती ल जनम ले हे तब एकर सेती एकर नाम जानकी होही।" प्रेम से बोल जानकी मैया की जय। भुवनेश्वरी होही, भूमि ले उत्पन्न होही। कइसे? अइसे कि सीता के बेरा हे भइया, बिहनिया के बेरा। एकर सेती एकर नाम जी सीता होही, एकर नाम जी सीता होही, एकर नाम जी सीता होही, एकर नाम जी सीता होही। दुनिया में धरम कमाही, दुनिया में धरम कमाही, रामे नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम जी सीता होही, एकर नाम जी सीता होही। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, प्रभु नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, प्रभु नाम प्यारा लागे। हरि नाम प्यारा लागे, प्रभु नाम प्यारा लागे, राम नाम प्यारा लागे ना। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। प्रभु नाम प्यारा लागे, प्रभु नाम प्यारा लागे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या लेगे लग गे अउ सुनैना माता गोद में दे दिस। ये कोन ए? कथे बेटी ए, हमर बेटी। आई कहाँ लागे? कथे वह हड़िया ल निकल गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देख, साधु मन के शरीर के शक्ति हे ना। अउ कच्चा पिंड हा हंडी में भरे रिहिसे, संत महात्मा के रक्त से, हे नी, अउ कन्या के उत्पत्ति होहे धरती गर्भ से। एकर सेती ओ कन्या के नाम सीता होगे। प्रेम से बोल सीता मैया की जय। जनकपुर में उत्सव मनाए लग गे, पलना म कन्या ल सुता दे हे, गांव के मन सब, हाँ, निमंत्रण में आथे देवता मन, फूल बरसाए लग गे ददा। दुमदुमी बाजा बजे गगन में, देवन फूल बरसावत हे राम। दुमदुमी बाजा बजे गगन में, देवन फूल बरसावत हे राम। दुमदुमी बाजा बजे गगन में, देवन फूल बरसावत हे राम। दुमदुमी बाजा बजे गगन में, देवन फूल बरसावत हे राम। देवन फूल बरसावत हे रामा। देवन फूल बरसावत हे रामा। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता मन, हाँ, दर्शन करे बर आथे, संत महात्मा मन आथे कि लक्ष्मी के पदार्पण होगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जनकपुर में उत्सव होए लग गे, जैसे आज पावन धराधाम ग्राम खोपली में सिन्हा परिवार में सुंदर भगवत कथा का आयोजन होहे। चिरंजीव राकेश सिन्हा जी और श्रीमती लक्ष्मी, हाँ, सिन्हा ला प्रथम कन्या रत्न प्राप्ति होहे, हे नी, लक्ष्मी का आगमन होहे। एकरे सेती ये भाव से सीता जन्म कथा आप मन के बीच में रखे रहेन। तो चलो, आयोजनकर्ता परिवार से निवेदन, आरती ओकर बाद सोहर गाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो, सब परिवार आ जाओ, आरती में सम्मिलित हो जाओ, ओकर बाद फिर सोहर गाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो समस्त सिन्हा परिवार ला धन्यवाद, जो आप मन धर्म का आयोजन करे। भगवान सबके मनोइच्छा पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जिस घर में हो आरती, चरण कमल चित लाए, तहाँ हरि बासा करे, अउ जोत अनंत जलाए। सब कुछ दीन्हा आपने, भेंट करूं क्या नाथ, नमस्कार की भेंट लो, अउ जोड़ूं मैं दोनों हाथ। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। आपो मन खड़े हो जाओ आरती में, सब लोग खड़े होना। हेलो। हाँ, ग्वालिन माता के ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। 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 रघुवर की, सिया रघुवर की। रघुवर की,